तमाती म हार्दिक धन्यवाद करू छू। पापीन कंकाळी खाजा, धर्मेन दक्षा देजा। रपिया कटोरो पाणी वकजा, धर्मी बाबान सेवा भाया केजा। गोरूम तू जलम लीधो सेवालाल, हम तारो गुण गामा रे बाबालाल, हम तारे सात जलमेती तारो हम वादो निभामा छा। गोरूम तू जलम लीधो सेवालाल। तू जलम लीधो सेवालाल, हम तारो गुण गामा रे बाबालाल, हम तारे सात जलमेती तारो हम वादो निभामा छा। गोरूम तू जलम लीधो सेवालाल, गोरूम। बरोबर। जगद्गुरु सेवा भाया गण समाजेमा जलम न लीधो व, तो ई आपणेन भजन कीर्तन काई पूजा पाठ काई कळेवाळो तो कोनी। जगद्गुरु सेवा भाया आपणे जंगले माई वेतो जेन, आज आपण गोरमाटी काई बागतो सिटीर माई कोना कोपरा कोरताणी आज सिटीर माई वास करलेगे जे सारू कच। कईयो ताराम चांदा छ एकलो, पूज सेवा भाया हो। हो, हो, पूज सेवा भाया हो। हे जगदंबा याडी तारू लारो देरी, जगदंबा याडी तारू लारो देरी, आजो सेवा भाया, जलम लीधो सेवालाल। अरे वा। जगद्गुरु सेवा भाया आवडा मोटो संत र की धुडेरो सीळा बणायवाळो, भाटारो नंगार बणायवाळो, नरेरी नारी बणायवाळो, मुये मर्दान सर्जित करेवाळो कोई अगर छ तो आपणे समाजेर माई सेवा भाया छ। जे सारू कचवन, कईयो ताराम चांदा छ एकलो, पूज सेवा भाया हो, पूज सेवा भाया हो, हो, पूज सेवा भाया हो, पूज सेवा भाया। हे जगदंबा याडी तारो लारो देरी, जगदंबा याडी तारो लारो देरी, आजो सेवा भाया, जलम लीधो सेवालाल। एक लढाई, एक झगडो पडगो, एक पडेवाळे माटेती आणि एक अनपढ मनख्याती झगडो पडगो। अगर मार वात अगर तमेन सेर ठीक लागी, अगर आचो लागी तो चपाळी चावचू म तमा। बेटे जेर सेर। वात अगर तमेन खरो लागी भाको तो। अंगुठारेन कछ, तू पेन पकडन साइन करे लागो, म 100 काईच मागतो साइन करनाकू तू। म मोटो छू कर अंगुठा कछ। जना ई थरथरी कच, अरे वेंडो केलागो, तू कत मोटो छी, मुंडा गेवाळेरो जान बचावणो, मुंडा गेवाळेरो पुटो फडावणो, कत म मुंडा जार छी केलागो। ई म मोट छू कच। ई कच, मध्यमा कची, आपण हुबरन देखा केलागो, कुण मोट छ? पाची हुबरन दिटे कतो ई मोट छ। छ कोनी? पछ ईरन कच, वेंडी केलागो, तू लांबेर माई ढेर मोट छी, पण वाया वेगो कतो हंदरे माई पीळ जरद वीटी केलागो सोनेर मन पेरावच, पछ तू कत मोट छी। वाया वेगो तो केन पेरावच? ई आंगळी माई सोनेर वीटी पेरावच। जना ईरन कच, ई मध्यमा कच, तू ढेर वायार माई सोनेर वीटी पीळ जरद घालेन मोट उकेरी छी, पण गेमसिंग महाराज बापूर चरणेम, पार्वता माता चरणेम जाणो कतो म आंग जारी छी केलागो, म मोट छू कर। कुणस मोट छ? जे सारू तू मोटो म मोटो कचो घणो चालरो, जे सारू कचो। कोरू गोरू मा वडतारो सेला, गोरू मा पडवेला, हो, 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 गोरू मा पडवेला, हो, हो, हे जगदंबा याडी तारो लारो देवी, जगदंबा याडी तारो लारो देवी, आजो सेवा भाया हो, जगमनी दो सेवाला। जगद्गुरु सेवालालेर आवडा मोटो उपकार समाजे पर छ। कहियो तारा मा एकलो चांदा, उज रे सेवा भाया छ। आज भी चांदा सूर्या कत्ते लगा छ, ओते लगा आपण कांईच बातो जगद्गुरु सेवा भाया मोटो अमर नाम छ। मायेन बेटा भूल गो रे चाले मा। मायेन बेटा भूल गो रे चाले मा। आई मोरलिया घर माओ मेले मा। आई मोरलिया घर माओ मेले मा। मायेन बेटा भूल चाले मा। अन हुबरन करायवाळे जादा छ। जे सारू कचो। लाई बोडी माझ मोडी, बेलर जाई गारुडी, हो। हो, बेलर जाई गारुडी, हो। याडी काई मत क केलागो, 1 लाख रुपया हुंडा न 5 तोला सोना न एक हीरो होंडा गाडी वाळ मार तांडरी छ केलागो, काई मत केन जो केलागो। तू कतराक दाळ रेवाळ छी, आंग मन जलम भरन देखे सारू मार तांडरी छ केलागो, मार तांडरीन काई मत केस केलागो। जना उरेन कच, काई मत कहे याडी हरणी सिंगाड़ी, चढ़िया बारेरी गाड़ी, हो, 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 चढ़िया बारेरी गाड़ी, हो। करणी सिंगाड़ी छ, सड़ जाय दोपेर गाड़ी के लागो। पछ म एकलो भुलाड़ी पड़ जाय केताणी, मा बापेन देखेनी जो एक एक बेट बेटा कई काई कोबा। आपण जगेर माई छ, जे सारू गाना छ ऊ। काई मत कहे याडी हरणी सिंगाड़ी, सड़िय बारेरी गाड़ी हो, सड़िय बारेरी गाड़ी हो, सड़िय बारेरी गाड़ी हो, सड़िय बारेरी गाड़ी। अरमान होई, अरमान होई। काई छ बागतो वर नांदे पड़ताणीन, मा बापेन भुलगो, बंधु बळकान भुलगो के लागो, पछ तारोडा कवडा अनाड़ी कोई छेई के लागो, जगेर माई केताणी मा एक क्रोधेरो आंसू काढत जे सारू कच। नंद किशोरेरी लाई मोरलिया, भुल मत मायरो, भुल मत मायरो, हो, भुल मत मायरो, भुल मत मायरो। आई मोरलिया घर आओ, आई मोरलिया घर असो बेटा जर मळ जाय मा बापे रे, बने मिट्टी का संसार, आए सो जाएगा राजा रंक फकीर, झूठा है तेरा संसार। दिटो काई वेंडो कलीरो जमानो रे दीवानो, दीवानो रे, भाई भाई माई वेरो धिंगानो रे। दिटो काई वेंडो कलीरो जमानो रे दीवानो, दीवानो रे। दिटो काई वेंडो कलीरो जमानो दीवानो, भाई भाई म वेरो धिंगानो। भाई भाई माई, अरे राम राज में दूध मिला, कृष्ण जन्म में घी, कुबेर के जन्म में दारू मिला, तू पेट भर भर के पी, पेट भर भर के पी। अरे समझ रे महाराज, समझ। जे सारू कच, मोठा पुरे लार तोना मोठापणो मळो। गधा सोंग कर नाच कुतरान कळो रे, कुतरान कळो। दिटो काई भिया मोदीरो जमानो रे दीवानो। ए दिटो काई मारो कलीरो जमानो रे दीवानो। का करन कतो असो चालरो छ, भाई भाई माई काई छ बागतो छेटी वेजारे छ, भाई भाई कतरा एकता रच, आपणेन अबे लगा रामायण महाभारत दिटेर छा, देखरे जन कई साल लगे पण अबे लगा राम कोई बणे कोनती। पछ रामायण देखेर काई मतलब छ? रामायण अगर देखेर छ, तो राम लक्ष्मण भाईपणा कूं चालेवाळ छ, पछ वोन देखरो छी तो वोन देखन सीख करताणी कच। मोठा पुरे लार तोन मोठापणो मळो। गधा सोंग कर नाच कुतरान कळो रे, कुतरान कळो। दिटो काई वेंडो मोदीरो जमानो रे। ए दिटो काई थोरा कलीरो जमानो रे। तीन जगान सावळ्या मसाणेमा सोयेस। नींद जगान सावळ्या मसाणे मा सोयेस, सोने सरीकी वेळ चली जाय तो पछ लारेती मत रोयेस, लारेती मत रोयेस। कसो छ ये माटी याडी काची बोटी खावा। ओमा चव्हाण भीमसिंगेरी वाणी कसी धाव रे, वाणी कसी धाव। दिटो काई मारे कली रोज पानो रे। ए दिटो काई मारे मोगी रोज पानो रे। का कतो ज्यादा बोलेती आचो लागेनी, का कतो हणू बक्कळ काई छ, पण लार भी घण कुछ मेळा छ। जे सारू मारा भजनेम काय पित पेग तो तमसे क्षमा करू करते हार्दिक धन्यवाद करू छु। जगतगुरु सेवालाल भगवान की, श्री जेम सिंह महाराज की। तो चालू भजने माई जो हमार भाई, हमार भेन,